जय धर्मे। जय धर्मे। तो बअनर कि जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। मतलब एकसन दव दव विचार मनी, दव दव कत्था मनी, दव दव संगठन एकता नू रअनर असन धन, दौलत, संपत्ति हुरमी बरी और भक्ति हूँ बरी। और ई जो सुमति बरी, दव विचार बरी, दव कत्था मनी, दव व्यवहार मनी, आद सिर्फ और सिर्फ धर्म गही डहरे नू, सत्य गही डहरे नू, बिनती प्रार्थना गही डहरे नू ई कंतिम ख़क्खरी। इन्ना ई धर्म बेटी रई, इदिन अनुपा नामे को इदिन चाला अयो चाला नू अरगाचा, और मन्न नू अरखी रहचा, और मन्न नू अरखी के बाद नू अक्कुन इदिन अरखी ओन्दरकम और एड़पा नू दव से शक्तिशाली करम बाबा की शक्ति झंडा पूजा मनर की इच्छा। नीम तेंगा मइया एकासे एकासे लग्गिया निमा गे इन्ना ता पूजन तेंगा तो नीम तेंगा मइया। तो बताओ। सब। केवे बताओ। अखड़ा के नहीं सजा रे, अखड़ा के सजा नहीं, सब में माँ नहीं सजा रे, नहीं सजा रे, नहीं सजा रे। जोर से बोलबे, जोर से, है ना? नहीं सजा रे, ना, अखड़ा खाली सजा रे, सरना माँ के नहीं सजा रे, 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 नहीं सजा रे। तो इदी के मतलब अख़ालदर के अखड़ा के सजरकी रहचा, लेकिन अन्ते पूजा कर रहो, पहान पूजा रहो, अन्ते पूजा कर रहो, और अन्ते पूजा कर रहो, पहान और मतलब अन्ते पूजा कर रहो। चाला टोंका मान सजरकी रहचा, से ले इदिन चाल चिच्चा, चाला अयो और इदिन मेखिया। और दव डहरे नू एका गही तेंगा लगी कि एकसन एकसन गलती मंजकी रहचा, एकसन एकसन मिस्टेक मंजकी रहचा। तो नीन तेंगा मइया एकासे लग्गिया, नीन तेंगा एकासे लग्गिया, इन्ना ता पूजा भितरे ता पूजा। कैसन लगता है हमके तो बंद कर दे इसका। शुरुआत ही घर में, दुआर में छुआ फूटा ठीक नहीं, तो सब छेगरी पछरी गोरू बछरू सब कर चलते नहीं हम, तभी सब अथी करत हियन। दुख तकलीफ चलते छुआ फूटा कर लिए। सब पहले ही जमाना से दुख तकलीफ होते आवत है, से ला हम अथी सब छुआ कर अथी से लोग अथी हमके सब पोते नहीं रहो, हमके तो का करियो, छुआ से कौन बड़ हो, से ला हम छुए कर चलते हैं लोग अथी झंडा। गाँव भैया तो जे बोले को से तो बोलबे घर स्थान। बोले के तो का करबो, हम तो जे बोलबो थन से हम साखुन मानत ही। हम भगवान लगियो, भगवान। मानत ही और ऊपर से माफी भी मांगत ही, तू कहत हो कि नहीं, हम नहीं माफ करबो, हम लेबे नहीं करबो कहत। नहीं माफी मांगतो तो आप। देख, जय चाला अयो, जय चाला अयो। और नीम तेंगा मइया एकासे लग्गिया इन्ना ते, नीम तेंगा पारवा अयो, इन्ना जो पूजा बहुत अच्छा लग्गिया। इन्ना ढाठा टोला धरती नू धरम झंडा गड़रआ लगी। बहुत दव लग्गिया, अच्छा लग्गिया भजन बिनती नना गे। इतनी बाकी जय धर्मे। तो सचमुच इन्ना नम्है आलारिन धरम के डहरेन एका गे, सत्य के और प्रेम के शांति के रस्तान एका गे, यानी कि नम्है धरम ती जो भटकरका रअनर, आरिन होरमारिन बआ बेद्दोन कि नम्है धरम अलग रई, नाम आदिवासी रअदत, नम्है सरना धरम रई, होरमत अख़दत, होरमत समझदत, इदी गे रक्षा सुरक्षा नन्ना बहुत ही जरूरी रई। और दवले से नमा गे करम शक्ति झंडन और चाला शक्ति झंडन एड़पा और चाली नू इस्ताना की जरूरत रई। तो इन्नन ता जो संदेश रई करम शक्ति झंडा के बारे नू अदिन जो धरम आयो रई पिंकी आ थोड़ा अपना कत्थन बीजो। हाँ, तो जितना भी ढाठा टोली धरती नू बरचका एंग्है अयंग बंग और एम्है जो अंतर्राष्ट्रीय आदिवासी पूजनीय धर्मगुरु चितरंजन बाबस हूँ और सबिता आयोन हूँ एंग्है तहे दिल ती जय धरम। जय धरम। हाँ, तो आइज हमनी ढाठा टोली गाँव पहली बार आ ही। आइज हमनी कर कितना सुंदर आइज हियाँ अनुपा धरम बहिन कर चाला माय धर्मेस कभी शांति जिस दिन सरहुल रहलक, उस दिन से ही हियाँ पूजा पाठ नहीं करत रहन। पर आइज चाला माय और धर्मेस और करम बाबा कर इतना शक्ति है कि आइज हमनी जाइन के भी अनजान होवे लायक ही। आइज आयो बाबा भाई बहिन आइज अपना धर्म और अपना कर्म करे के लिए आइज हमिन कर बीच में जो धर्म बाबा चितरंजन बाबा, गुरु बाबा है, इकर अगुवाई से आइज हमें ढावठा टोली धरती में अनुपा धर्म बेटी कर, धर्म बहिन कर घर में आय के हमें धर्म बहिन के चाला माय धर्मेस शांति नहीं देवत रहे। आइज हियाँ कर हर गांव में ही विरोधी होवेला, पर आइज हमिन कर विरोधी के नहीं सुनते हुए, सुन के भी अनसुन होते हुए आइज हमनी अपन धर्म के बचाए के ले, अपना चाला के बचाए के ले, अपन करम बाबा के बचाए के ले, आइज हमिन धर्म और करम करे के ले, आइज हमिन धर्म बाबा जो हमिन कर रास्ता देखात हे, उ रास्ता में चले के है, जो कि हमिन कर रोहतासगढ़ से हमनी कर धर्म गुरु चितरंजन बाबा के आवाज मिललक, हुआं से शक्ति मिललक और मुड़मा मेसाल धरती में हमिन कर करम बाबा कर शक्ति हुआं से ही कोड़ा कोड़ा, चारों कोड़ा जे आवाज देलक और घर में सात गो, सातों भाई कर शक्ति बोल के आइज हमिन कर घर में शक्ति झंडा घर में गड़ात हे। ओहे झंडा कर आइज हमिन घर में सात गो झंडा और बहरे अंगना में एगो 21 टोना कर शक्ति झंडा। आइज हमनी ओहे धर्म और करम करेक लागिन। आइज हमिन जब तक अपना धर्म और कर्म नहीं करब, तब तक हमिन कभी आगे नहीं बढ़ब और अपना धन दौलत, खेती बारी, जमीन जगह कभी बचाए नहीं पारब। से ले आइज हमिन आयो बाबा, भाई बहिन सब कोई जाना कि हमिन का धर्म सरना धर्म हिके, सरना धर्म से विचलित कभी नहीं होबा। आइज हमिन कर भगवान जनम और करम चाला माय धर्मेस और करम बाबा आइज हमनी कर जनम और करम देलक। जब तक ई मनुष्य जनम रही, तब तक आइज हमिन चाला आयो और करम बाबा कर सेवा और पूजा करते जाब। उतने कह के ही हम सब कोई के जय धर्मेस। हाँ, बहुत ही दव संदेश। अक्कुन होरमा मिलजुल के बढ़िया से चाली नू प्रार्थना मनो, धरती आयो गही पूजा मनो, अदी बाद में विधि विधान से चाला गही शक्ति झंडा 21 टोना बांस नू इजतोम। तो सचमुच इन्ना अख़ना रई कि नाम बछरोत तो सिर्फ धर्म गही रस्ता नू एकोत होले। नम्है एड़पा परिवार नशाखोरी नू और गलत रस्ता नू काला काला नाम होरमत बर्बाद मंजकत केरकत, नाम बर्बाद मंजकत, नम्है धर्म बर्बाद मंजकरा, नम्है समाज खोड़ा होरमी खोखला मना खचकी रई। अदिन ठीक नना गे, व्यवस्थित नना गे, इन्ना सरना एड़पा गही अगुवाई नू लगातार और निरंतर और कंटिन्यू झंडा गड़ी मना लगी रई, प्रार्थना मना लगी रई, बिनती मना लगी रई, प्रार्थना सभा मना लगी रई और बेंजा गुट्ठी नू हूँ धार्मिक और आध्यात्मिक मना लगी रई। ताकि होरमत मिला के कुनो एकासे प्रार्थना नन्दम और एकासे धरती पूजा मना अदिन हुरमी एदना गे नलख ननोम। जय चाला आयो। जय चाला आयो। ए चाला आयो, ए सात धरमे। ए चाला आयो, ए सात धरमे। ए करम धरम बाबा। ए करम धरम बाबा। ए सात धरमे। ए सात धरमे। ए अनायादी मुंजो पूर्णा मंजका। ए अनायादी मुंजो पूर्णा मंजका। नीनिम धर्मे रअदय। नीनिम धर्मे रअदय। निंग्है शक्ति झंडा एड़पा नू चाली नू इजता लगदम। एड़पा नू चाली नू इजता लगदम। शांति सुख शांति चिके। शांति सुख शांति चिके। जय चाला आयो। जय चाला आयो। ढावठा टोली। ढावठा टोली। सेना लोहरदगा गही। लोहरदगा गही। धरती नू। धरती नू। धरती आयो ती। धरती आयो ती। आशीर्वाद नेआ लगदम। आशीर्वाद नेआ लगदम। हे धरती आयो। हे धरती आयो। ई पद्दन ती। ई पद्दन ती। अनुपा उराँव गे। अनुपा उराँव गे। शक्तिशाली। शक्तिशाली। नलख नना गे। नलख नना गे। शांति प्रिय चिके। शांति प्रिय चिके। और अच्छाई और सच्चाई गही डहरे नू। अच्छाई और सच्चाई। सरना एड़पा गही सरन नू। सरना एड़पा गही सरन नू। बरचा। इदिगे। इदिगे। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। जय धरती आयो। जय धरती आयो। जय धरती आयो। देखे, जय धरती आयो। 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 एम होरमर। एम होरमर। मिलजुल के। मिलजुल के। दोनों ख़ेक्खन। दोनों ख़ेक्खन। दोनों ख़ेक्खन। दोनों ख़ेक्खन। दोनों ख़ेक्खन। दसो। दसो। उंगली। उंगली। दसो उंगली। दसो उंगली। जोड़ार की। जोड़ार की। जोड़ार की। जोड़ार की। जोड़ार की। जोड़ार की। होरमर। होरमर। संगे संगे। संगे संगे। मिलजुल के। मिलजुल के। प्रार्थना। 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 नना लगदम। नना लगदम। एम्है प्रार्थना। एम्है प्रार्थना। पत्तर के पड़स के। पत्तर के पड़स के। और। और। एड़पा नू शांति। एड़पा नू शांति। अम्बा गे शांति। अम्बा गे शांति। और इन्ना ता बेड़ा नू। इन्ना ता बेड़ा नू। जितना भी बरचका रअनर। जितना भी सत्संग चिआ लगनर। सत्संग। होरमर गे जीवन नू। होरमर गे जीवन नू। खुशी भरा जीवन चिके। खुशी भरा जीवन चिके। जय सत धर्मे। जय सत धर्मे। जय सरना, जय सत धर्मे, एम होरमर दव से भजन पाड़र की ख़ेख़ेल पूजन ननोम, आशीर्वाद चिके। हे धरती आयो, हे चाला आयो गो, आजिया आयो। जय धरती आयो। हे धरती आयो। जय धरती आयो। जय धरती आयो। ख़ेख़ेल पूजा नना लगदम धरमे। ख़ेख़ेल पूजा नना लगदम धरमे। चाला आयो, चाला आयो। चाला आयो, चाला आयो। होरमम मिली जुली। होरमम मिली जुली। गुरु बाबस गही अगुवाई नू। गुरु बाबस गही अगुवाई नू। ख़ेख़ेल पूजा नना लगदम। ख़ेख़ेल पूजा नना लगदम। धरती पूजा नना लगदम। धरती पूजा नना लगदम। चाली नू आयो, चाला आयो। चाली नू आयो, चाला आयो। चाला आयो, चाल चिआ लगदम। चाला आयो, चाल चिआ लगदम। चाल चिआ, अर धरती पूजा नना लगदम। चाल चिआ, अर धरती पूजा नना लगदम। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। चाली नू धरती आयो। चाली नू धरती आयो। प्राकृतिक अतख़ा गने अम्म चिआ लगदम। प्राकृतिक अतख़ा गने अम्म चाला आयो। जय चाला आयो। टुगुर टुगुर। पिंकी, टुगुर टुगुर। टुगुर टुगुर। अरे, इतना बोलो ना। चल, टुगुर टुगुर बा। जय धर्मे। जय धर्मे। ई चाला टोंकन ती चाला आयो बरआ लगी। चाला टोंकन ती।